पिट्टू तुम्हें छाड़ी आइले जीव बोली तू तू पुणी एठी कोन रे नाई से कथा हो बा तुम तो तले छाड़ दिल मु जाऊली हेलो हाँ हाँ सांग ए आसी भुवनेश्वर बापा पाखक जाऊँ गाँव पलैबी अरे भुवनेश्वर जो अच्छु भुवनेश्वर रही जा से जो कोनतिर इंटरेस्ट बता हाँ दिन अछि पटियटी सत ना हां काई आउदु बेकार पुणी आउदु आ ताले भल होला मु तो बापा पाखे रही जीवी आ मु कहीं जीवी ताले तामें तू आउरी 2 दिन रहिबे रे आज्ञा